जी हवय और बहुत ही ऐतिहासिक गीत के आज निर्माण होने वाला है, बहुत जबरदस्त गीत के। तो हमन गोठ बात करथन रॉकी दासवानी जी से। सर, आप मन के स्वागत है चैनल में। जय जोहार भाई, जय छत्तीसगढ़। सर, आज के कॉन्सेप्ट बहुत बढ़िया कॉन्सेप्ट हवे आप मन के, तो ये कॉन्सेप्ट के बारे में आप मन का कहना चाहो? ये गाना हमन बनाए हन, छत्तीसगढ़ी गाना है, छत्तीसगढ़ी बोली, छत्तीसगढ़ी भाखा, छत्तीसगढ़ी संस्कृति के, यहाँ के परिवेश के बारे में, यहाँ के सब मोन्यूमेंट्स के बारे में। तो गाना बहुत शानदार गाना रिकॉर्ड होए है, तो ओकर गिरौदपुरी मा जाबो। भोरमदेव खल्लारी, गिरौदपुरी मा जाबो। बताइए, तो पहली बार मोर ख्याल से ऐसे होत है कि लगभग मैक्सिमम, लगभग जो भी नामी कलाकार है, जो भी नामी प्रोड्यूसर, डायरेक्टर, एक्टर्स है, वो सब के सब ये गाना में आप मन ला देखे ला मिली। ये गाना जो है वो पूरे संस्कृति के ऊपर, पूरी खान पान, रहन सहन के ऊपर है। ये गाना करे में हमन ला भी मजा आथे और बहुत खुशी भी होथे। बहुत जल्दी आप मन ला ये गाना छत्तीसगढ़ के आज तक ऐसे गाना नहीं बने हैं, जो आप मन ला आज मतलब आगे देखे बर मिलही। और ये गाना में अच्छे अच्छे कलाकार मन, मतलब से जो नामी कलाकार मन हैं, सभी के सभी आप मन ला ये मा देखे ला मिलही। हे, कलाकार हे, यहाँ के संस्कृति, भाखा, बोली सब आय। मैं तो सबले पहले प्रोड्यूसर रॉकी दासवानी ला बहुत बहुत धन्यवाद बोलहूँ, जेन आज पहली बार हमर छत्तीसगढ़ के सब्बो कलाकार मन ला लेके वो गाना ला करत हे, तो मोला पूरा हमर अगला वीडियो में छत्तीसगढ़ के जम्मो लोकप्रिय कलाकार मन के सब्बो झन के इंटरव्यू आने वाला है। तो अगर आप मन ला वीडियो पसंद आइस हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करो और बेल आइकन के बटन ला जरूर दबाओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।